छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में मोला 15 साल हो जात हे, और 15 साल के जर्नी में देखत जात हूँ तो इंडस्ट्री धीरे धीरे ग्रोथ करत जात हे, और जैसे जैसे ग्रोथ करत जात हे ना, इंडस्ट्री में काम करना बहुत मजेदार हो गया। देखो, फिल्म हर कोई बनात हे, बहुत सारा फिल्म बनात हे, हर कोई ला टाइम चाहिए, खर्चा भी बहुत हाँ, बहुत खर्चा होता है। तो आपसी समावेश कर ले कि बैक टू बैक ना लाके कम से कम एक हफ्ता के गैप भी मिले ना, तो प्रॉपर पब्लिसिटी होए, प्रॉपर लोग मन ला भी चेंज ओवर मिले। अब मैं बोलूँ कि हर हफ्ता फिल्म आत हे, हर हफ्ता फिल्म आत हे, तो लोग देखही भी का? मैं अपन बात करूँ तो मैं बहुत ही चूजी हूँ, बहुत ही सोच समझ के फिल्म करता हूँ। ये नाम से मोर बहुत ही कम फिल्म आत हे, साल में एक आध फिल्म कर लें तो बहुत बड़ी बात है, या 2 साल में एक फिल्म आत हे मोर। और कुछ ना कुछ अलग चाहता हूँ। देखो, मैं कलाकार हूँ, मैं सब टाइप का काम करना चाहता हूँ। तो पब्लिक मन अगर हमन ला सपोर्ट करही, तब जाके कुछ नया सोच सकते हैं, कुछ नया क्रिएटिविटी भी ला सकते हैं। हमर कार्यक्रम पहुना में आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार संगवारी हो। और आज हमर कार्यक्रम में पहुना के रूप में हमर बीच उपस्थित हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के हीरो, बहुत अकन जेन पिक्चर में काम करे हे, रवि साहू। तो आज हमर मन के गोठ बात होही रवि साहू जी ले। तो रवि भाई, आपके हमर कार्यक्रम में हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे, जय जोहार। जय जोहार, बहुत बहुत धन्यवाद। रवि भाई, आप अभी लगातार छत्तीसगढ़ी पिक्चर में काम करत हो, तो कतका मजा आवत हे छत्तीसगढ़ी पिक्चर में काम करे में? छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में मोला 15 साल हो जात हे, और 15 साल के जर्नी में देखत जात हूँ तो इंडस्ट्री धीरे धीरे ग्रोथ करत जात हे, और जैसे जैसे ग्रोथ करत जात हे ना, इंडस्ट्री में काम करना बहुत मजेदार हो गया। चाहे टेक्निकली बोलो या फिल्म ला सब्जेक्ट वाइज बोले जाए, तो बहुत कुछ चेंजेस होते जात हे। तो अब इंडस्ट्री ग्रो होत हे ना, तो आर्टिस्ट मन बर भी बहुत कुछ ऑप्शन निकल जात हे कि कैरेक्टर ला लेके चाहे हो या कोई भी चीज ला हो। पहली के देखन तो उतना ऑप्शन नहीं रहा है कैरेक्टर मन बर। एक सिंपल से स्टोरी बने, परिवार है, घर है, ओकरे बीच में ताना बाना है। अब दायरा बढ़ते जात हे, तो वो चीज देखे में बड़ा मजा आत हे और काम करे में भी मजा आत हे। अभी जेन हिसाब से स्क्रिप्ट में आप काम करत हो, तो ओमा लगत हे कि वो जोन आप सोचत हो कि बढ़त दायरा में काम करत हो, वो लगत हे आप ला? हाँ, देखो, अभी का है, डायरेक्शन फील्ड में भी बहुत सारे चेंजेस आ गए, टेक्निकली फील्ड में भी बहुत सारे चेंज आ गए। तो आज के दौर के हिसाब से फिल्म बनत हे, डायरेक्टर मन के सोच चेंज होते जात हे, तो वो चीज मिलत हे जो चाहत हन। लेकिन सबसे बड़ दुखद बात ये है कि जैसे हमर मन के ऑडियंस ये बोलथे कि हमन ला का वही लव स्टोरी दिखात हो, का वही खेत खार दिखात हो, का वही धोती कुर्ता दिखात हो। वहां पे टाकीज में बोलथे जरूर, लेकिन कोई चीज, नया चीज ला लेके आथे, कोई डायरेक्टर नया कॉन्सेप्ट ला लेके आथे, कोई प्रोड्यूसर नया कॉन्सेप्ट में फिल्म बनाथे, पैसा लगाथे, वो चीज ला सिरे से नकार देथे हमर ऑडियंस मन ह। फिल्म देखे बर नहीं आए। सबसे बड़ा दुखद बात ये है कि हमन मनोरंजन और संस्कृति ला संभाल के रखे सिर्फ हमर फिल्म इंडस्ट्री है, जेकर से हमर मन के संस्कृति हो या मनोरंजन के चीज ला फैलाए जाथे। वो चीज में हमन ह पूरा सहयोग देथन, कलाकार मन ह, प्रोड्यूसर मन, डायरेक्टर मन ह। लेकिन जब हमन ला रिवॉर्ड लेके टाइम आथे, हमन ला जब वो मेहनत के कहा जाए, वो लेके आथे, परिणाम लेके टाइम आथे, तो पब्लिक हमर मन के साथ नहीं दे। बस कुछ ऐसे फिल्म है जेकर मन बर बहुत प्यार लुटाथे, लेकिन जो नया मन आथे, नया जो अपन नाम इंडस्ट्री में लाना चाहत हे, डायरेक्टर हो या एक्टर हो, वो मन ला पब्लिक बिल्कुल भी सपोर्ट नहीं करे। ये दुखद बात है। तो आप ला ये का लगथे कि हमन ह, मतलब, पब्लिक ह वो चीज ला समझ नहीं पावत हे? हाँ, बिल्कुल। काबर कि बोलना आसान हो जाथे कि हमन ला कुछ नया चाहिए, लेकिन जब नया कॉन्सेप्ट लेके आथे, तो मैं ये नहीं बोलूँ कि हमन बहुत अच्छा चीज लेके आथन, लेकिन एटलीस्ट ये तो कर सकथे कि अगर कोई डायरेक्टर नया आथे, कोई एक्टर नया आथे, कोई नया कॉन्सेप्ट में आथे, आप आके एक बार फिल्म तो देखो, कम से कम ओपनिंग तो दो फिल्म ला, ओकर बाद अच्छा है बुरा है वो तो रिजल्ट सामने आथे, लेकिन फिल्म बहुत अच्छा कॉन्सेप्ट में बन के आथे। नया हीरो, नया डायरेक्टर आथे लेके, फर्स्ट डे कलेक्शन नहीं है, काबर? ओपनिंग नहीं मिलत हे। तो फिर यहाँ पे प्रोड्यूसर मन भी किल होथे, नया डायरेक्टर मन अपन टैलेंट भी नहीं दिखा पाथे और हीरो भी वही आथे, फिर लोग मन वही बोलथे, "अरे यार, वही हीरो के फिल्म आथे, साल में चार बार वही हीरो के फिल्म आथे।" भैया, वही हीरो मन ही चलत हे, तो वही करही ना, डायरेक्टर मन भी का करही, प्रोड्यूसर मन भी का करही? नया मन ला आप देखना पसंद नहीं करो, बस बोलना होथे कि मैं नया चाहिए हमन ला। जब नया आथे तो वो चीज ला एक्सेप्ट तो करो, आके तो देखो। अगर कॉन्सेप्ट अच्छा नहीं है तो मुंह पे बोल के जाओ। मैं तो हमेशा बोलता हूँ अपन फिल्म के, मोर फिल्म हो या कोई भी फिल्म हो, आप एक बार देखो, अगर अच्छा नहीं लगत हे तो सोशल मीडिया, आज सोशल मीडिया हावी है सब चीज में, चाहे डायरेक्टर के नाम हो या एक्टर के हो, एक्ट्रेस के हो, कोई भी हो, सब सोशल मीडिया में है। आप जाके अपन कंप्लेन करो कि ये भाई ये चीज लेके आए हो और यहाँ पे ये गलती है और ये चीज ला सुधारो, तो हमन सुधारे के कोशिश करन और कुछ नया ला के देन। लेकिन पब्लिक लिटरली बताओ, मैं फेड अप हूँ कि सपोर्ट नहीं करत हे। तो का हमू ला अपन आत्मावलोकन करे के आवश्यकता नहीं है का? मतलब एक प्रश्न आवत है कि हम अपन पिक्चर में बहुत पैसा लगावत हन, मेहनत बहुत करत हन, बहुत अच्छा पिक्चर बनात हन, स्क्रिप्ट ले लेके पूरा शूट तक, एडिटिंग तक, है ना? तो राइटिंग ले लेके एडिटिंग तक तो हम पूरा करत हन। का ऐसे नहीं है कि पब्लिसिटी करे में हमर बीच से कुछ कमी हो जावत हवे, या हम हा स्वयं पब्लिसिटी में कोनो जगह कमतर हो जात हन? देखो, ये चीज बिल्कुल कहना सही है आप मन के, कि जब हमन फिल्म बनाथन ना, प्रोड्यूसर मन बहुत जोश में रहिथे। और कहीं ना कहीं वो जोश में ओमन हो सकथे ओवर बजट चले जाथे कई बार, और कई बार ही नहीं है। जहाँ पे प्रोड्यूसर मन ला मेन खर्च करना चाहिए, वो चीज में ना कमजोर पड़ जाथे। और ये बिल्कुल सही कहना आप मन के, पब्लिसिटी में ना बहुत ज्यादा कॉन्सेंट्रेट करना चाहिए, वो चीज ला इग्नोर कर देथे, पूरा फिल्म में कॉन्सेंट्रेट करथे। जब फिल्म अच्छा बन जाथे तो पब्लिक तक पहुंचाए बर प्रोड्यूसर मन के पास फंड नहीं रहे। और एमा प्रोड्यूसर ला भी बोलो या इंडस्ट्री के कुछ लोग है, माने नाम पर्टिकुलर मैं बोल नहीं सकूं कि ये मन है, कुछ ऐसे लोग भी है जो प्रोड्यूसर मन ला गुमराह करथे। ओकर रीजन है, अभी की बात करो, ये महीना के अंदर में कम से कम लगातार पांच-छह फिल्म कंटिन्यू आत गिस हे। अब मैं अपन फिल्म के बात करता हूँ, मैं दूसरा के लिए नहीं बोला, मैं अपन फिल्म के बात करता हूँ। मोर फिल्म आथे 13 तारीख को ऐसे रिलीज होइसे, लेकिन मोला ये नहीं मालूम रहिसे कि आने वाला 4 दिन में मोर फिल्म लगने वाला है, लेकिन कितना सेंटर में लगने वाला है। अब 4 दिन में का पब्लिसिटी होही, पहली से पब्लिसिटी कर नहीं सकस, काबर के थिएटर मालूम नहीं है। 4 दिन में का हम पब्लिक तक पहुंच सकत हन? 4 दिन में का पब्लिक हमारा इतना पब्लिसिटी कर देन कि 4 दिन में पब्लिसिटी देख के ऑडियंस हमर तक आ जाए? तो कहीं ना कहीं ये हमर मन के बहुत बड़ी गलती है। ये चीज में प्रोड्यूसर मन ला, मैं हर प्रोड्यूसर ला या हर डायरेक्टर ला या हर डिस्ट्रीब्यूटर मन ला ये कहूँ कि भाई एटलीस्ट 15 दिन, एक हफ्ता के गैप मिले। जैसे आज 1 तारीख को लगिसे, ओकर बाद बीच में 6 तारीख हो गए, वो गैप मिल जातिस, 13 तारीख को मोर फिल्म है, लोग मन ला पता चल जातिस कि 15 दिन के गैप में दूसरा फिल्म आने वाला है। वो फिल्म आतिस तो फिर लोग मन एती एमन भी प्रॉपर पब्लिसिटी करत हे, ओती जो फिल्म चलत हे वो प्रॉपर वो टाइम ला भी मिलत हे कि एक हफ्ता चले के बाद दूसरा हफ्ता में वो जा सकथे। कई बार ऐसे होथे कि फिल्म अच्छा रहिथे, पब्लिक तक फिल्म जब तक पहुंचथे कि ये फिल्म अच्छा है या माउथ पब्लिसिटी जाथे, तब तक फिल्म उतर जाथे। कई बार जैसे मोर अभी दो फिल्म हो गए, नवा बिहान के बात करूँ या वैदेही के बात करूँ, वो फिल्म ला एक एक हफ्ता मिलिसे, वैदेही के फिल्म ला एक हफ्ता मिलिसे, सेकंड वीक नहीं मिलिस। काबर कि आदि पुरुष आत रहिसे। टॉकीज वाले मन का कहना रहिसे कि आदि पुरुष आत हे तो हम ये फिल्म ला उतारत हन, काबर कि हमला बड़े फिल्म लगाना है। तो वहाँ पे हमर फिल्म किल हो गए। लास्ट डे भी मोर फिल्म के हाउसफुल रहिसे FNX में, ओकर बाद मोला नहीं मिलिसे। तो ये दुखद बात है हमन मन। जब तक पब्लिक तक हमन पहुंचथन, तब तक फिल्म उतर जाथे। हाँ, ये विडंबना है, ये एक तरह के समस्या है। अब एकर समाधान का सोच सकथव, का समाधान हो सकथे? तो समस्या होगी। समाधान यही हो सकथे कि जब भी कोई फिल्म आथे, या तो प्रोड्यूसर मन मिल के आपसी डिस्कस कर ले कि भाई देखो, फिल्म हर कोई बनाथे, बहुत सारा फिल्म बनाथे, हर कोई ला टाइम चाहिए, खर्चा भी बहुत। हाँ, बहुत खर्चा होथे। तो आपसी समावेश कर ले कि बैक टू बैक ना ला के कम से कम एक हफ्ता के गैप भी मिले ना, तो प्रॉपर पब्लिसिटी होए, प्रॉपर लोग मन ला भी चेंज ओवर मिले। अब मैं बोलूँ कि हर हफ्ता फिल्म आथे, हर हफ्ता फिल्म आथे, तो लोग देखही भी का? भाई, हमारा ऑडियंस माने गांव से है, और गांव वाले मन के पास एक लिमिट साधन और लिमिट पैसा होथे। तो जो चीज वो सुनाई में आ गया, ये फिल्म अच्छा, चलो यार देख लेते हैं, अच्छा ये डायरेक्टर की फिल्म है, तो पहली से सोच ले कि ये डायरेक्टर के फिल्म है, ये हीरो के फिल्म है, तो हमला देखे ल जाना है। और नहीं, अरे यार, नवा मन के फिल्म है, कैसे होही, देखना चाहिए, नहीं देखना चाहिए, वो जद्दोजहद में रहिथे। और जब तक ओकर मन के पास पहुंचथे कि फिल्म अच्छा है यार, देखना चाहिए, तब तक फिल्म उतर जाथे। चलो ठीक है, ये तो मन के बात हो गया। हाँ, ये जोन बात है, हम यही चाहबो कि आपके समस्या के समाधान होए और ज़्यादा से ज़्यादा पिक्चर वाले मन ला, जोन पिक्चर बनाए, ओला ज़्यादा से ज़्यादा मंच मिले और जतका दिन पिक्चर चलत हे, ओला चलन देना चाहिए, तब जाके ओकर वसूली हो पाथे। आघू अउ कैसना कैसना टाइप के आप स्क्रिप्ट चाहत हो जेमा आप ला काम, काबर कि क्रिएटिविटी तो आपके भीतर रही, फिल्म चलना नहीं चलना, का अवसर, का समस्या और का समाधान, वो अपन जगह है। लेकिन एक जो कलाकार के लिए एक स्क्रिप्ट होथे, एक सपना होथे, आप का चाहत हो, कैसन कैसन टाइप के मूवी में आप काम करना चाहत हो? मैं अपन बात करूँ तो मैं बहुत ही चूजी हूँ, बहुत ही सोच समझ के फिल्म करता हूँ। ये नाम से मोर बहुत ही कम फिल्म आथे, साल में एक आध फिल्म कर लें तो बहुत बड़ी बात है, या 2 साल में एक फिल्म आथे मोर। और कुछ ना कुछ अलग चाहत हूँ। देखो, मैं कलाकार हूँ, मैं सब टाइप के काम करना चाहत हूँ। तो पब्लिक मन अगर हमन ला सपोर्ट करही, तब जाके कुछ नया सोच सकते हैं, कुछ नया क्रिएटिविटी भी ला सकते हैं। आज के डेट में चाहे प्रोड्यूसर हो या डायरेक्टर हो, मजबूर हो जाथे कि जो चलत है ना, वही लेके चला। कुछ नया लेके आएंगे ना, तो फिल्म नहीं चलही, क्योंकि ओकर मन के दिमाग में आ गए। तो हमन तो चाहतन कि बहुत कुछ करन, लेकिन वो चीज़ नहीं मिल पाथे। तो ये चीज़ थोड़ा मलाल है। बहुत कुछ करना चाहतन, कुछ अलग अलग करके जाना चाहतन। जैसे नवा बयान में इंस्पेक्टर के कैरेक्टर करे हों, मैं वकील के भी कैरेक्टर करना चाहता हूँ, डॉक्टर के भी कैरेक्टर करना चाहता हूँ, पुलिस वाले के भी कैरेक्टर करना चाहता हूँ, सभी तरीके के कैरेक्टर करना चाहता हूँ, एक्शन मूवी भी करना चाहता हूँ, सिंपल करना भी चाहता हूँ। लेकिन वो चीज़ मिले तब तो कर पाएंगे। लेकिन वो कब मिली? जब पब्लिक अपन आप ला अवेयरनेस में लाही, थोड़ा अलग देखना चाही, तब जाके मिली। बिल्कुल, अब हमर करा समय के पाबंदी है, वो आपके जोन विचार है वो बहुत अच्छा लागत है। हम तो चाहतन अउ बढ़िया बढ़िया गोठ बात होए, लेकिन सबो बात ह आपके आघू में आगे हावे। आप हर तरह के कैरेक्टर करना चाहत हो और निश्चित रूप ले आपके हम स्वर्णिम भविष्य के, उज्जवल भविष्य के कामना करथन। आप मन हमर पहुना कार्यक्रम में आओ और हमर मन संग अतक बढ़िया गोठ बात करे हो रवि भाई, एकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। बहुत जय जोहार। धन्यवाद, जय जोहार। तो संगवारी हो, अइसने हमर कार्यक्रम, जोन पहुना कार्यक्रम है, ओला देखत रहव अउ अपन मन के मया ला हमर मन ऊपर अइसना बरसावत रहव। फेर नवा पहुना संग आपके अउ मोर भेंट होही। आज बर अतकेच, देवा बिदा। जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।